भरतपुर सौराठ जिला के बिछिया टोला म रेत के अवैध खुदाई के बाद पुलिस अउ प्रशासन के अधिकारी मन ह कोनो कार्रवाई नइ करत हे। ये बात ल लेके स्थानीय लोगन मन ह स्थानीय नेता मन तीर ले करिन हावे शिकायत। भरतपुर सोनहत विधानसभा क्षेत्र में लगातार रेत माफिया मन के आतंक और दबंगई बढ़त जात हे। ओमन के स्थिति ऐसे होगे कि बिना पर्ची के ही पास के नदी से देर रात रेत के उत्खनन के काम करे जात हे। एखर निगरानी प्रशासन और पुलिस डहार ले भी लगातार नइ करे जात हे। ठेकेदार मन के कहना हे कि ओमन मन रेती सूरजपुर और बिलासपुर से लाके यहाँ पर स्टॉक करत हें, जबकि ऐसी स्थिति बिल्कुल भी संभव नहीं है। ग्रामीण मन के कहना है कि पास के केवई नदी से ही लगातार रेत के खुदाई करे जात हे, लेकिन यहाँ के एसडीएम और पुलिस डहार ले अभी तक के रेत के माफिया मन ऊपर कोई भी कार्रवाई नहीं करे गे हे। जब कभी भी रेत के ठेकेदार मन ला कानून के बात समझाए जाथे, ओमन मन प्रशासन के अधिकारी ऊपर दबंगई दिखा के ओमन ला रोके के भी प्रयास करथे। एकर सेती अब ग्रामीण मन ये बात से बहुत त्रस्त हो गए हैं कि रेत के माफिया मन ला रोके बर जिला प्रशासन से निराश होकर के कहाँ जाके शिकायत करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।